तू ये करेगा। ये शर्म, शर्म नहीं है? हैं? बुआ। हैं? के बुआ? बाबू, ठीक सै के बाबू? आए बेशरम है, खड़ी खड़ी देखण लाग रही सै। के करे था यो? करे के था? किम्मे कोनी करया उसने। किम्मे कोनी करया? अरे ठावै था बाबू नै। बाबू नै ठावै था? अक धरती पर ठावै था? हैं? मन्नै तेरी बहुत शर्म कर ली अर बहुत इज्जत कर ली, पर तू नहीं सुधरे, मन्नै नहीं बेरा था। हमने कौन सी शर्म कर ली? इतनी शर्म करनी होती ना। घणी ना बोल ले। इब पाड़ दे ना बुआ, मैं तो मारूंगी तो अच्छी कोन लागूंगी। पर दो चार फटकार दे, नाश कर राख्या ढूंढ का। अरे, अरे। रे भागवान, सुणै है के? होगी, होगी, प्रेस है लिया। वर्दी, वर्दी में इतना टाइम लाग जाए है। शांति राख लो ने, रुक्के मारण तै ना डटते। यार तन्नै बेरा मैं ड्यूटी पर लेट हो रहा हूँ। इबे टाइम बाकी है, इतने भी लेट ना होए हो। सौ काम हो, तन्नै बेरा ना। हाँ, तम्मै नै पहला जाणा हुआ है, सारे काम तम्मै नै करणे हैं उठे। जी ना आई रहा, मैं जिद्दे कहूँ था तेरे ती, शाम नै कर देती। शाम नै मन्नै नींद आवै थी, ईब कर दी तो किमे दिक्कत होगी के? ना, दिक्कत तो क्या होती? अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्नै किमे कपड़े लत्ते लेके आणे थे, मेरे भाई का ब्याह लाग रहा, तो रुपये दे दो। देख, इसा है, ईब तो ले आई थी तू 15-20 दिन पहला, अर तू दूसरे दिन फेर तन्नै ड्रेस चाहिए। वे तो करवा चौथ के नाम के लेके आई थी, भाई के ब्याह के नाम के लेके आई थी के, के सारे एक में साधू हो तम? जी ना, ना होवे, कमाऊं तो तेरे खातर हूँ, क्यों टेंशन लिया करे? फिर रुपये देती आणी भी झिको हो, ये तो कहण कहण की बात है कि मैं तो तेरे खातर कमाऊं, बस राजी कर दो हो मन्नै, देणी तमनै अठन्नी नहीं। अरे यार, मैं तो मजाक करूँ था, मन्नै के पीसे छाती धर के ले जाणे। तेरा बस चले ना, तो तू छाती पे भी धर ले जा, पर नू कह्या करे, या जीते जी के आए आए है, क्या खातर झिक्या करे? अरे ज्ञान की देवी, सब किमे आ गया मेरे समझ में। फिर मैं नू कहूँ, सवेरे पहले ना कलेश ना करया कर, अर कोई मैं जाऊँ ड्यूटी पे, दिक्कत हो जाएगी, फिर रोई जाइए माथा हाथ धर के। सही कह्या करे, बिटोड़े के मुंह में ते गुस्से लिकड़े। किसे टाइम सुलटा तो बोल के जाणा ही ना होता, 24 घंटे उल्टे बोलो हो, अर फिर नू कहो मेरी गैल लड़े है। अच्छा, कमी भी छोड़ा लड़न में। देख कुकर सहमी हो रही है। बाहर तो मन्नै सर जी सर जी कह के बोला लोग, अर आड़े मेरी कुत्ते जितनी इज्जत कोन्या। अरे चुप भी कर जा, बाहर के सुनेंगे, नू कहेंगे, अक लुगाई का आगे भी गिबली बन रहा है। फिर इसे काम में ना करया करो कि मन्नै सुनाणी पड़े। कहती ए काढ के दे दिया करो रपिये, मैं तो तमनै किम्मे ना कहूँ। हर वाए बात हो रही है, हर चीज मांग के लेणी पड़े है। एक आधी बार बिना मांगे भी किमे ल्या के दे देणा चाहिए। ओहो, क्या चीज की कमी राखी है क्या आज भी? अर देख, तेरे बिना कहे रुपये काढ के दे राखे हैं, बता कितने के चाहिए तन्नै? मन्नै तो 25,000 रुपया दे दो। अरे ये 30 ले तू, के 25 ना रोवै तू। फिर मांगते ही दे दो, इतनी कड़ाई ना करूँ। ओहो। किस टाइम तैयार होगे? बाजार में ले चल दो मन्नै। सीधी भाई चली जा, ठीक सै? ये दोनों काम मेरे पे ना हो। एकली दुखी हो जाऊंगी मैं। देख, ये ड्यूटी जाती है ना, दिमाग खराब मत करे। तेरे ती पीसे दे दिए ना, ये जुकर निपटावे, उल्टा निपटा ले। और भाभी नै ले जाइए घर, ठीक सै? ये ड्यूटी भी करो और इसमें शॉपिंग भी कराते रहो। देख्या ना भाभी का इजवाड़, इसे उसकी गैल मेरे गुण मिलते हो ना, तो रोटी न्यारी न्यारी ना पुवे एक घर में। और तमनै अच्छी ढाल बेरा है, सब तक नू सुनाओगे फिर, बाबू बीमार पड़या है, इसकी दवाइयां की तो धर पे रपिये कोनी, शॉपिंग करण खातर रपिये आगे। गाम में पहला ढिंडोरा पीट दो, पाछे दिवा लियो किमे। ठीक सै, तो शाम नै टाइम तै आणे की कोशिश करूंगा। अरे वे काम कर, मैं रोटी घाल दे, लेट हो लग रहा हूँ। चलो, ये रपिये धर आऊं और कोशिश ना करणी, आ जाइयो टेम सर। ठीक सै। आज तो भाई घणा लेट हो गया। अमित भाई। हाँ भाई, बोल। मैं न्यू कहूँ था। हाँ। किमे पैसा की जरूरत थी, बाबू दिखा के ल्याणा था दिल्ली। पैसे की जरूरत थी? हाँ। तो पीसे मेरे पै कड़े तै आवें थे भाई। अरे तेरे ते सौ बार तो कह ली, कै दिन का हो, कितने पीसे लाओगा भाई तू? गैल सिक तो लाए थे तने। भाई, बाबू है अपना, अर देख, नू तड़फता ना देख्या जा मेरे ते। बाबू है? अरे तो बाबू है, वो तो मन्ने ही बेरा बाबू है। एकला तेरा एकला का है के? बाबू तो मेरा भी है, लेकिन मन्ने बेरा भाई, कैंसर जैसी बीमारी में माणस बचे कोनी। ठीक सै? देख भाई, आदमी जियो चाहे मरो, जब ताईं अपणे घर नै है ना, तो उसकी सेवा करणा अपणा फर्ज है। सेवा उसकी करया करे भाई, जिसकी बचण की आस हो। वो दो दिन का लागे मन्ने तो। भाई, किसी बात करण लाग रहा है? बाप सै अपणा, चाहे दो दिन का हो, चाहे 100 दिन का हो, सेवा करणा अपणा फर्ज सै। हाँ तो भाई कर तू सेवा, मेरे धोरै पीसे पासे ना है अर ना मेरे पै मांगण की जरूरत। भाई, मैं जमींदार आदमी हूँ सूं, मैं कितने के रुपये लगा दूंगा रे? अर तेरे तो फिर भी गवर्नमेंट जॉब सै, तनख्वाह है तेरी तो, अर बाबू कै लगा देगा तो कौन से दुख होंगे तेरे? अच्छा, गवर्नमेंट की आवै है, अपणी काबिलियत पै आवै है। अर मेरे खर्चे कम हैं के जो मैं आड़ै देंदा फिरूं? देख भाई, हाथ जोड़ूं तेरे आगे, नू मत ना बोलै बाबू खातर। अरे, जन्म दे राख्या तेरे तै, ये दिन दिखावैगा इब तू? तेरे ते भी दे राख्या ना, तू कर ले जो तन्नै करणा है, मन्नै लेट होण लाग रहा है, ठीक सै? अरे बात तो सुण, इब क्यूकर के करूं? भाई तो हाथ ठा के खड़्या हो गया। राज। हाँ, ओ हाँ बाबू। पाणी देइए। ले आ बाबू। ले बाबू। इब किमे आराम लागै तबीयत में? ना। ले मैं देता। बेरा है ना, ये गोली दवाई तो असर ना करती। बाबू, बस ये बीमारी के बताऊं, ऊपर तै भाई का काम इसा रह गया, उसनै टेम ना लागता, अर दिल्ली चालणा था। के बात है, साफ साफ बता ना। ना, ना, इसी तो कोई बात कोनी। मन्नै कह्यो था, बस नहा धो ल्यो अर थोड़े दिन फिर दिल्ली चालांगे। अरे, अमित गया ड्यूटी पे? हाँ, थोड़ी देर पहले गया है। मेरे बारे में बूझी थोड़ी बहुत? हाँ बाबू, न्यू कह्या था बाबू नै दिखा लिए अर मैं पैसा दे दूंगा, जितने जरूरत हो ना, तू मन्नै बता दिए। फिर उसनै इतना भी टाइम ना लागता रै, अक अपणे बाबू धोरै 5 मिनट बैठ जा, बतला ले। कै दिन हो लिए, किमे हाल चाल बूझता ए कोन्या वो। बाबू, सरकारी मुलाजिम सै, इसा ही टाइम लागै है। कद रात नै बड़ै आकै अर कदे सुबह बखत चल्या जा। अरे फिर भी बाप खातर तो टाइम काढणा चाहिए ना। तो बाबू, मैं रह्या ना आपकी सेवा करण खातर, अर भाई उतरा बस पैसा धेली में साथ दे है, तो न्यू लगा लियो, दोनों बेटे तेरे साथ सैं। तू एकला कत्ती दुखी होता रहेगा रे, उसके भी तो फर्ज बणै बेटा, तू कत्ती संभालेगा मन्नै? बाबू, वो बेचारा के के फर्ज निभावैगा, बेटे होण का निभावैगा अक सरकारी मुलाजिम होण का? बेटा, मैं तो न्यू कहूँ, गोली दवाई खा खा के मेरा तो भीतरला बळ लिया। क्यों खामखा रपिये लगाण लाग रहे सो? मन्नै बेरा सै, घणे दिन का कोन्या मैं। ना बाबू, इसी बात ना करै। देख, हर चीज का इलाज सै, इस बीमारी का भी टोह देंगे डॉक्टर इलाज। माड़ा मन ना करो। रुपये दे गया सच्चे में? हाँ, हाँ, 50,000 रुपये दे गया है। तू तो परेशान नहीं हो रहा ना बेटा? ना बाबू, किसी बात करो हो, आप खातर, आपनै जन्म दे राख्या है अर आपकी सेवा करणा म्हारे दोनों भाइयां का फर्ज है। फर्ज तो बेटा मेरे भी बहुत थे, पर इब के करूं, ये ऐसी बीमारी पाछै लाग ली, खाट में बैठा रहूं सूं। ना तो पहला खेत में हांड्या करता, काम करया करता, 7-8 महीने हो लिए, बस बुरा हाल हो रहा है मेरा जी। जाड़ै खाट पर पड़े पड़े भी है ना, या कड़ बड़न लाग जा सै। तो बाबू, आपनै फिर परेशान होण की जरूरत है? आराम तै रहो, रोटी पाणी खाओ अर आराम तै, देख, दिक्कत ना मानो बिल्कुल भी। तेरे होते मन्नै के दिक्कत हो सकै मेरे लाल, पर मन्नै तो उसकी, अमित की सोच आए जा सै। अरे कम तै कम, चल छोड़, कोई बात कोन्या। हाँ, छोड़ो सारी बातां नै, our new करो, इब नहा धो ल्यो, अपणे चेकअप खातर चालणा है। ठीक सै बेटा, कह दे बहू नै, ताता पाणी कर देगी। हाँ, करवाऊंगा बाबू। कितना क लकोगा बेटा, मन्नै सारी बेरा है, जिसा तू सै अर जिसा वो है। बाप सूं थारा, मन्नै बेरा है। तू एकला दुखी होया रह, वो ना देता तेरे तै रपिये। तू ए दुखी सुखी होके बस मन्नै दवाई दवाण लाग रह्या सै। सुणे के, इस छोरे का दुख मेरे तै देख्या ना जाता। स्याणी, बुला ले मन्ने भी अपने धोरै, बुला ले। फ्रिज में तै काढ़ के दोनूं धरे थे, अक ले पाछै खा ल्यूंगी। ओ कुत्ता मुंह लगा गया। भी चार रसगुल्ले हैं, द्यूं किसने? मंजी ताई। एक बात बता, तेरे ते कै बार नू कह राखी है, मन्ने लिकड़ती बड़ती ने मत बोल्या कर, मत बोल्या कर, तेरा जी कोन लागता के? ए बेबे, इसी बात ना है। अर ऊं भी तू मेरी छोटी बाहण सै। हो रही है छोटी बाहण, जिसी तू छोटी बाहण बणा के राखे है ना, मन्ने अच्छी ढाल बेरा है। आए तू ए चिड़ी हांडी जा सारी हाण। अच्छा, मैं नू कहूं थी, वो मिठाई आई थी ना, ये चार ए रसगुल्ले बचे हैं, तेरे ऊं भी पसंद है, किमे तो खा लिए थे अर किमे बांट आई थी पड़ोस में, ले तू खा लिए। मेरे फ्रिज में डिब्बा भरा धरा है, तेरा देवर रोज लेके आवै है, मन्ने तेरे रसगुल्ले की जरूरत कोन्या। ए बेबे, उसे फ्रिज में तै ल्याई सूं, अर तू ए लेके आई थी, दो दो फ्रिज कड़े तै होंगे घर में, एक ए तो सै। अच्छा, इसका मतलब तू मेरे फ्रिज में चीज भी ना रहण दे। ए ना ए, वो फ्रिज में दूध धरण गई थी ना, तो फिर देख्या तो ये रसगुल्ले धरे थे। फ्रिज एक है ना, इसका फायदा ना ठावै के मेरी धरोड़ चीजां भी तू ठा लेगी। कोई ना जीजी, खा ले। ऊं भी कौन सा मन्ने मुंह लगा के भी ना देख्या है रसगुल्ल्यां का तो। खा भी ना लिए मेरी चीजां गलती ते भी। ए बेबे, मैं नू कहूं थी, मैं तो मजाक करया, तू सच्ची खा गी। कुत्ता ने मुंह लगा रखा था इनका। और खा ले मेरी तलाकण, चीज धरी बैठी है। अरे खाटे खाटे हो रहे हैं, नू नी, ले बुड्ढा है घर में, कम तै कम बाबू ने दे दे, औरां ने दे दे, धरी रखेगी, सड़ा दे है सब किमे। खा लिया खून। नू कही थी, रोड़ दिए चाट, लोटा एक भर के दूध का नकड़ू जब भीतर लेके जाएगी। भैंसां का कर दिया नी। सुणा है? सिर कटा है। हाँ, सुणा है। वो मैं नू कहूं था किमे रुपये पड़े हैं तेरे धोरै? मेरे धोरै रुपये कित तै हों थे? बेरा है, वो थे 1000 रुपये, वो बाबू की दवाइयां खातर दे दिए थे। या तो समस्या ही होगी फिर तो। के बात होगी? बाबू चेकअप खातर दिल्ली लेके जाणा था, अर भाई ने तो हाथ खड़े कर दिए, बोले मेरे के सौ खर्चे हैं अर मेरे धोरै पैसे पुसे कोनी। एक बात बता, इनकै गोदी ना आंगली, क्यां के सौ खर्चे होगे? एक ढूंढ में रहण लाग रे, एक रोटी ए तो न्यारी बणै है। अर ऊं भी नू कहा करै, जब एक घर में रह के न्यारे न्यारे चूल्हे जळण लाग ज्या नै, इसी बरकत होया करै उसमें। पढ़ाया लिखाया, अच्छा नौकरी लगवा दिया, खेती का कर करके आड़ै ती लेके आए, अर आज यो सिला दिया। ये सारा काम बोड़िया करवा रही है, बिना बात सुणेगी तो घर में फेर कलेश करेगी। बोड़िया क्यों कर रही है? उसकी के हिम्मत सै? मैं क्यां तै कोनी करदी, मन्ने डर लागे है तेरी आंख्यां तै। ओ नू कहा करै, जब खुद का सिक्का खोटा हो तो दूसरे ने के ब्लेम दे दे, हैं? अगला सिर यो चढ़ा रहा है, वा के कर ली? यो काम का हो, अर जै नू कहे के हाँ मैं करूंगा, उसकी के हिम्मत सै? तो थोड़ी आराम तै बोल ले, ठीक सै? घर में राड़ होता ते टेम ना लागे। मन्ने कोन डर लागता। रसगुल्ले वो खट्टे होगे धरे धरे, डब्बा धर के उसका मैं फ्रीजर में, और जब टेक राख्या फ्रीजर का मैं। अरे तो उसकी चीजां का मत हाथ लगाया कर, उसने बहाना चाहिए लड़ाई करण का, और फिर तेरे का लड़ेगी वा। हाँ, लड़ेगी। और लोग देखें तमाशा। मन्ने उसके गैल किते ना माथा मारना। तू छोड़ सारी बातां ने, मैं नू कहूँ सूं, बाबू लेके जाणा था और पैसा प्रबंध ना हो रहा, करूँ तो के करूँ मैं यो? के करेगा? ले। के करण लाग रही तू यो? कोई ना, मैं तो वो पहर लूंगी, फिर बन जाएंगी चूड़ी तो। वाए बात सै, फसल भी क्या पाछै, जा अच्छी आमदनी आ जाएगी तो हो जाएगा। ले, बाबू का तो काम चल ही जाएगा। देख, एक तू सै अर एक वा सै, दिन रात का फर्क सै थार में। स्याणा, मैं तो न्यू सोचूं हूँ, बाबू बैठ्या रहे, सौ रुखाळ हो हैं बुड्ढा की, our new कहा करे, इनकी सेवा करया तै मेवा मिल्या करे। बस हाथ जोड़ूं हूँ परमात्मा तै, इसमें सांस घाली कीड़ी मकोड़ियां की, अर कोई बात कोनी, जा और कमी समी रह जाए ना तो बता दिए। वो माँ ने भाई का ब्याह में वो सेट करवाया था ना मेरा, वो दे देंगे फिर। न्यू बता यार, ये बेच बेच के कै दिन बाबू में सांस घाल लेगी तू? जब तक है इतने तो हाथ पैर मार सकां हां, पाछे के पाछे देख लेंगे, के दिक्कत सै? Our new ना सोचो, तेरा बाबू एकला का है के, मेरा भी तो सै, हैं? जै तेरे जितनी अमित सोच लेवे, तो ये दिन देखणे ना पड़े आपां ने। कोई बात ना स्याणा, सबकी बुद्धि अपनी अपनी होवे है। कोई किसे बल चाले, कोई किसे बल, पांचों आंगली बराबर थोड़ी ना हो है। अर इस दुख की घड़ी में मैं तेरा साथ नहीं दूंगी तो कौन देगा? ठीक सै। देख, ये तो तेरे धोरै राख ले। पागल है के? देख, किसे नै कोनी बेरा, ठीक सै, या अपणे बीच की बात सै। रपिये कित आवे हैं, कित नी, वो काम अपणा धणी बीरा का है, समझ्या? अर माड़ा मन करण की जरूरत कोनी। जब मेरा में कोई दिक्कत हो या मेरे बाबू में कोई दिक्कत आ जा, तो तू कोनी करे रे। फिर तो तू जा अर दवाई पाणी का जुगाड़ कर ले, बाबू नै दिखा ले, सारे टेस्ट टास्ट करवा लिए, थोड़ी बहुत कमी समी रह जा तो बता दिए मन्नै, ठीक है? ठीक सै। ठीक, जा। देख, नौकरी लागण तै पहला न्यू कह्या करदा, "भाभी, एक बार नौकरी लाग जाऊं, फिर मैं उड़ै घुमा के ल्याऊंगा, उड़ै घुमा के ल्याऊंगा, पहली तनख्वाह मैं तेरा न्यू करूंगा।" अर इब बाप की दवाइयां खातर भी पैसे कोनी, के फायदा है नौकरी का अर इसी रईसी का? शर्म बेच खाई इन्नै तो, दोनों लोग लुगाइयां। हे राम, अड्डा भी गाम तै घणी ए दूर हो गया। कोसा इसा भी सुख कोन्या अक अड्डे पे तै बैठा ल्यावै। लोगां नै इसे गेट लगाए सैं, पहले बगड़ां में कम तै कम राम रमी तो हो जाया करती, ये बड़ ज्या सैं भीतर। के काम तियां का, न्यू देखा ना जातियां का, ना एक मना सुख रह रही गामां में भी आण के। अमित, ए राज, अरे सो कोए सै के? हाँ, एक कोसी बहू भी कोन्या के घरां? बेरा ना कित मरगी। बुआ, आए बुआ, फोन फान भी ना करया। बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे बणे रहो, भगवान थारी जोड़ी पर तारे। बस करे बे। आजा बुआ। बुआ राम राम। राम राम। ठीक सो के? के बात है? न्यूए पां दाब्या करें। ई ढाला वो कर दिया जाणू तो चप्पल काढ के बाजेगी पायां में तै। बुआ, थारे पां मेरे हाथ में कोनी आते। ये तो चाल इब उड़ै, बिठा तो ले। ठीक सै, जब फुर्सत दाब दिए सांझ का, चल। चल बुआ। अर बढ़िया सी चाय बणा दे, दूध में पत्ती गेर के, सर में दर्द हो गया मेरे तो सफर तै। दूध गरम कर दूंगी बुआ। ना, चाय बणा दे। ओहो। बैग नै तो भीतर धर दे। ना, सर में मार दे मेरे में, भीतर धर दे। आई बुआ, फोन फान कर देंदी। थारा भतीजा चल्या जांदा ही भाई, पैदल पैदल इतनी दूर थी। कड़े तै फोन कर देती। सही कहे बुआ, गाड़ी में बैठा लिया भाई। आए, मन्ने तो इसा लागे सै, तन्ने तो कतिया लखण कोन्या। क्यों बुआ, मन्ने के कर दिया? वा तेरी जिठानी बैठी थी, के मैं छोटे बड्डे की जाणे सै के ना जानती। ए बुआ। तू ही ढाल गधड़ सी आण के पड़गी। किमे बात ना, मैं चा बना ल्यूं हूँ। अर थम बतला ल्यो इतने, पाछे बतला लेंगे फिर। या बना के ल्याओगी चा? चल। हाँ, मैं बना ल्याऊंगी बुआ, मैं तो तेरे हेस में बैठी थी। और सुणा बेबे, ठीक ठाक सै मेरा भाई? ए बुआ, बस चाल रहा दवाइयां का सहारे, किस्तां में जिंदगी हो रही है। के करे, राम जी ने बीमारी भी तो इसी लगा दी जिसका किमे इलाज भी कोन्या। बुआ, इलाज तो सब क्यां का है, पर आजकल महंगाई इतनी हो रही है, के करां? या बात है बेटी, तू कति सही कहवे है। डॉक्टरां का अर वकीलां का तो इसा काम हो गया, जी धोरै दो पीसे तड़वा भी ना सकते, अर मुंह मांगे रुपये मांगे सै। वाए तो बुआ, न्यू सोचां थे, अमित नौकरी लाग जाएगा, थोड़ा सांस आ जाएगा, पर यो तो दूणा घुट की बैठ गया। के बात है, जाता कोनी ड्यूटी पे? ना, जावे है। फिर इसी के बोले सै तू, के बात होगी? बस ए बुआ, कह्या करें ना कि एक घर में रह के दो दो चूल्हे जळण लाग ज्या है, तो उड़ै किसा भाईचारा रह ज्या है। सही कहे बेबे, काम तो इसा ही हो रहा है। अर वाए बात है, मन्ने तै के बूझेगी, घर घर ये चिट्ठी फिर रही सै। हाँ देख, चा बनाण गई थी, उड़ै ही रहगी। कोई बात ना, बना ल्यावेगी। आवे ही कोनी बुआ। ठीक सै, बना ल्या तै। अच्छा, मैं न्यू बूझूं थी। हाँ। मेरा भाई कित सै? ओ तेरा बड़ना भतीजा दिल्ली लेके जा रहे हो। अर आज उसके टेस्ट टास्ट होने थे बुआ। देखो, मालिक सुन ले तो थोड़ा बहुत किमे फर्क बता दे। कोई बात ना, तू माड़ा मन ना करे, भगवान सब किमे ठीक करेगा। इलाज करवाण लाग रहे सो, दाऊ सेवा पाणी करण लाग रहे हो, मैं न्यू कहूं सूं परमात्मा दाऊ सुनेगा। देखो ए बुआ, यो परमात्मा भी इसे की परीक्षा लिया करे है, जिनका धोरै किमे लेण देण ना हो। के करे बेटा, वाए बात सै, न्यू कहा करे कि यो राम जी बैठे ना, सबकी सुणे सै। ठीक सै बुआ, मैं चा लेके आऊं हूँ, देखूं कड़ै रहगी वा। बना ल्या। अर एक रोटी पड़ी हो तड़के की तो वा भी दे दिए, दुखी तो ना होइए तड़के। ना ए बुआ, ताजा बना दूंगी मैं। ठीक सै। बुआ, देख, तेरे खातर सूट मंगवाऊं थी, किसा लागेगा? ये सूट नै तो छोड़, मन्नै न्यू बता, वा बहू एकली गई खेत में बड्डी, तू गेल्या चली जाती तो के था? बुआ, काम बांट राख्या है, मैं घर का कर ल्यूं, वा खेत का कर ले है। हाय, इसा के काम का बांटणा? वाए बात सै, जुणसा काम जुणसी नै पड़्या दिखै वो ही कर ले। अर खेत में जाण में तो फायदा होया करे, न्यू कहा करे, ठवाण का, तरवाण का तो सुख हो जा। बुआ, थारा बेटा नाट रहा है के तू खेत में ना जाया कर, घर घर का कर लिया कर बस। क्यों बेबे, तेरा बाबू ना नाट्या अक हमनै किल्ले आला ना चाहिए? जब तो तेरा बाबू पट दे नै बूझै था, कै किल्ले आवेंगे चौधरी? तो बुआ, मेरे तो बाबू ने सरकारी नौकरी भी देखी थी, और आजकल जो नौकरी करे हैं, वे खेतां का काम कोनी करते, माल बाट्टे पे दे दे हैं। क्यां में खेत चाहिए है उनने? सब किमे चाहिए सै सोचण आले नै ते, और ना सोचण आले नै कुछ भी ना होता। बुआ। एक नौकरी नौकरी में कुछ ना बनता। थारा बेटा भतेरा कमावे है, और हम तो दोनों नाटां हां कि इन डांगरां नै बेच दो, मोल ले लेंगे दूध, पर कोई मान्ने जब नै। न्यू कहा करें, मोल का अर तोल का धरया धरया भी घट्या करे। एक घर के घी दूध जिसी तो स्वाद कोन्या किमे। बुआ, चाहे तो काम कर लो और चाहे स्वाद ले लो, काम तो एक का ही होना है। ठीक सै बेबे, तेरे तै तो वकील भी ना जीत सकता, इतनी बात जाणे सै तू तो। बुआ, नू बता, कै एक दिन रुकेगी? ए, मैं तो तड़कै चली जाऊंगी, अपने भाई का बेरा लेण आई थी। बुआ, बस एक दिन, महीने पहलां कोना जाण दूं, और जाण का नाम भी ना ले दियो। किसी बात करे सै, म्हारे भी तो काम है। अर तन्नै बेरा है ना, वा तेरी दुराणी मेरे बिना तो किम्मे भी काम ना करे। बुआ, सबके बिना सबका काम चाले है। कोई दिन म्हारे धोरै रुक जा। थमनै बेरा है कि मैं तो आई जब की थारे भाभे सै ए कोना, मन्नै तो कदे सासू का प्यार मिल्या ए कोना, तो तम भी ना रुक सकते के मेरे धोरै? ठीक सै, इतना जोर करे है तो डट जाऊंगी 5-7 दिन और। हाँ, फिर ठीक सै। जब्बे तो बुआ, मन्नै तो बहुत अच्छी लागे है। अच्छी तो मन्नै भी तू लागे सै, पर देख, ये बात तेरी अच्छी कोना लगती। बड्डे छोटे की काण काद्या रख्या करें। ठीक सै बुआ, तम समझा दियो, तम कहोगे नुए कर लूंगी, थारे ते ऊपर कहोगे के जाऊंगी मैं। ठीक है, छो में के मैं कह ल्यूं सूं, बाकी बुरी तो मन्नै भी ना लगती। और इस बात नै समझूं हूँ, सासू कोन्या है, सासू होती सौ दाव धमकावे है। या तो सही बुआ, पर नू भी कह्या करे कि एक सासू बिना 100 सासू खड़ी हो जावां सै। ना, ना, आजकल तो खैर किसे सासू नै ना जानती बहू। बुआ, छोड़ दे इन बातां नै। नू बताओ, बाजार में कद चालोगे? थारे कपड़े लत्ते ले आओ, एक आधा सूट सिमवा लो इतने। ए, के करेगी? जो घर तै ल्या रही हो, वो ही धर दिए मेरे तै। कड़ै बाजार में। क्यों धर दिए बुआ? बूढ़ी लुगाई सूं इबे, बता कड़ै बाजार के सूट पहरूंगी? थारे बेटे की कमाई का ओड़ कोनी, भतेरे कमावे है, इब भी घर तै ही दूंगी। ए, बस चुप हो जा, ठीक सै, ना मानती तो चाल पड़िए, कल चालांगे। हाँ बुआ, मेरी बुआ नै कति मनपसंद के सूट दिवा के ल्याऊंगी, जुणसे पै हाथ धरोगे ना वे। ठीक सै, तू तेरा काम कर ले, ले एक बार मैं तेरी काकी अर कन्नै हो आऊं, ना तो न्यू कहवेंगी, आ रही थी, फेट के भी ना गई। ठीक सै, मिल आइयो, अर नू करियो, एक आधे है ना, मेरे नणदां खातर भी ले आइयो, कदे आप अपने जोगे ल्याओ। ठीक सै, जुकर तू कहवेगी ना, न्यू ए कर ल्यूंगी मैं तो। ठीक सै बुआ, मिल आओ तो तम भी, इतने मैं भी एक आधा काम कर लूं। देख लो, फेर नू कहोगे मेरी गैल लड़े है। आते ना तो कपड़े बदले, ऊपर आगे, अर इब भी फोन में बड़ रहे हो, कितनी देर हो ली मन्नै बैठी नै। अरे तो जरूरी काम आ रहा था, एक मैं उसनै सुलटा दूं। थारे बड़े काम होवे हैं, कदे एक आध बै मेरी बातां भी सुण लिया करो। पुलिस महकमा का काम है यो, ठीक सै, नुए ना है। थारी तो इंस्पेक्टर मैं ही हूँ। हाँ, वो तो मन्ने दिखे ही है। कीड़ी चढ़ा रहे हो, कित्ते चढ़ा के लेके आए हो? अरे, वो तन्ने बेरा ना, गैल के मीठा ले आए थे, अर मेरे में चढ़ा दिया सारा सौदा यो। चल बोल, तू के कहो? बस रे, मैं तो नू कहूँ थी, बुआ आ रही है। फिर के करूं, बुआ तो पहली भी आ रही थी, ये भी के न्यारी आई है। कहण का मतलब यो है कि बुआ आ रही है अर मन्ने बुआ 5-7 दिन खातर डाट ली। अरे, इतने दिन डाटण की के जरूरत थी? तेरे के मन में है? जरूरत या थी शाणा, तमने बेरा है, बुआ के जमीन नाम है। बेरा है ना? अच्छा, तो अच्छा। जुकर मन्ने पाणी मार के बुआ डाटी है, मैं उसने सूट साट दिवा के ल्याऊंगी, तो मैं नू चाहूंगी कि नुए पाणी मार के तम वा जमीन अपने नाम करवा लो। अरे, बुआ के पाणी मारण की के जरूरत है? बुआ के तो लग गया, लुग गया, अर ऊं भी अपने हक में ही बोली जा सारी हाण। आहो, इसा भला आज के टेम में कोई कोनी, किसे ने किमे दिखे है ना, जब वे अपने हक में बोले हैं। अर जिसते जितना काम कढ़े ना, उतना काढ़ लो। आज का टेम इसा आ रहा है, कोई किसे का ना होता शाणा उरे। भागवान, मैं तो तेरी कठपुतली हूँ, जिस ढाल नचाओगी उस ढाल नाच लूंगा। बाहर बेशक मेरा रुतबा हो, पर आड़े तो मन्ने तेरी दाब में ही रहना पड़ेगा। अच्छा, मेरी दाब ना मानोगे तो जाओ कित गे, तमने थारा घर कोनी बसाणा दिखता के? अर जै थारे बुरे की कहती हूँ तो मेरी गलती है, भला तो थारा ही सोचू हूँ, अर किमे ना किमे अपना ही फायदा है। 2 किल्ले बुआ आले नाम हो जांगे, अपने फालतू किल्ले हो जांगे, कल ने काम में आवेंगे, बिरान तो होणे कोनी। फिर बता, मन्ने कद तेरी बात ना मानी? जो कहवे है वो करूँ आगे तक। तमने एक बात बेरा है, जिस घर में लुगाई की चालती हो ना, वा सारे काम बहुत सोच समझ के करया करे, अर वो घर भी बढ़िया बस्या करे। तो जब वे थारे सुथरे दिन आ रहे हैं। सारी चौधर तेरे हाथ में है। आहो, सब क्यां की मौज है, बस थारे रपियां की ताली मेरे हाथ में कोनी। रहण दे, रहण दे, आगे तो आगे चाहिए तने। अर नू बता, तने जरूरत तो नहीं है? ना, ना, आज तो मन्ने क्यां की जरूरत कोनी। अर हाँ, याद आई, एक बात कहूँ थी, जै बुआ किल्ले अपने नाम करवा दे ने, तो खेत में चाल के घर बना ले अपना। इस घर में मेरे घुटन सी होण लाग रही है। स्याणी, सबर कर ले, सबर का फल मीठा हो है। अर तने बेरा ना, जब घर बनाण लागे, पड़ते नू कहेंगे, बाबू की बीमारी खातर तो रुपये आए कोना, घर बनाण खातर रुपये आगे। तम मन्ने एक बात बताओ, यो बड्डा तो पागल हो रहा है, आज ताई कदे कैंसर की बीमारी का इलाज पाया है के? किसे का इलाज होया देख्या है तमने आज ताई? आप तो लुटण लाग रहा है, गैल हमने और लुटवावे। यो तो चोखा, यो सारा बंदोबस्त मेरे हाथ में है, ना तो थारी वर्दी खूंटी के टंगी पावे किसे दिन। अरे, समझाया था घणा ए, मैं 2-4 दिन का है, क्यों इस बीमारी पे पीसे लाण लाग रहा है? अर खुद तो बिरवान हो ही रहा है, हमने और करेगा यो। तमने एक बात बेरा है शाणा, आदमी ने समझाओ भाई, आगे कुआ है, मत जाइए, फिर भी वो जावे है तो जाण दो, अगला पड़ के अपने आप डट जाओगा। अरे, ठोकर लागेगी ना, जब आप से अक्कल आ जाएगी। बस तो, या कहावत तो बड्डे शाणे कहते आए हैं, ठोकर खा के अक्कल आ है। नू बिना आदमी समझे भी कोनी, किसे तै कह भले की, नू सोचे मेरा तो बुरा करे है। या तो है, मैं नू कहूँ था, तेरी रामायण पूरी होगी, तो मैं किमे खा पी लूँ। अच्छा, जब आ घर ना आते मैं रुक्के मारती रहगी अर छात पा के टंगे, जब ना भूख लागी तमने। कोई ना, ईब लाग गई, ईब घाल के ल्या दे। चलो। के ज्ञान बताया भाई बे? बताणा के था बेबे, वे टेस्ट करे सैं, 5-7 दिन में उनकी रिपोर्ट आओगी। अर नू बोले, एक हफ्ते 10 दिन फेर आ जाइए। वो क्या रहा, कीमो पीमो, वो करण की कह रहे सैं। हाँ रे, वो मैं तो न्यू सुणी सै, कई दिन तो रोटी भी ना खाई जाती, फेर भुंडा ही काम हो जा सै, जी दुखी न्यू कैसा होता कि मैं करड़ी अकाली करे सै। ये बेरा है ना बेबे, इन डॉक्टरां का इलाज ये जाणे। ठीक तो हो जाएगा, डॉक्टर के कहवे इस बात में? आखिरी स्टेज सै, कहवे थे भाई, जै इलाज कामयाब हो गया तो ठीक हो जाएगा, ना तो राम भरोसे गाड़ी चल रही सै। के राम भरोसे चाल रही सै भाई, वाही बात सै। मन्ने तो तेरी चिंता खाए जा है, मखा बेरा ना कितना काल हो रहा होगा मेरा भाई। तन्ने तो मेरी चिंता खा है, मन्ने तो इन बाळकां की चिंता खाए जा सै। यो अमित तो ठीक सै, अपणा नौकरी लाग रहा सै, कमा खाण लाग रहा बढ़िया ढाळा। पर राज, राज तन्ने बेरा खेती में के बचे है के ना, बेचारा 24 घंटे दुखी रहवै सै। भाई, बेरा तो मन्ने सारी बातां का सै, अर पढ़ लिख के नौकरी तो यो भी लाग जाए, पर के करूं भाई, बात सै भाभी इसे टाइम पर चली गई, अगले की ना पढ़ाई पूरी हुई, नादान सी उम्र में ब्याह आ गया, सारी जिम्मेवारी बखत तै पहले मांड पड़ी छोरे पे। जब तो मैं भी परेशान रहूं, यो अमित भी का साथ ना देता। जब अमित इसका साथ दे दे, तो इसके बेचारे का थोड़ा सा झोटा सा लाग जा। बेरा ना रुपया का कित तै के जुगाड़ होण लाग रहा सै, न्यू धुम्मा सा उठ रहा सै। भाई, बीमारी में तो रपिये लाग्या ए करें सै। अर देख, जिसा थोड़ा बहुत कहवै, तो मैं सारा दे दूंगी, नाटती कोन्या। ए ना ए, जब जरूरत पड़ेगी ना, जब कह दूंगी। बाकी तो अपने इलाज में ना कसर ना राखिए। ना, मेरा बाळक बहुत बढ़िया सै, सारे ढाळ के इलाज करवावै है। जब भी घणी दिक्कत आवै ना, हाथां में ठा के जब भाज ले सै हॉस्पिटल कानी। भाई, न्यू कहा करें, इस्से दिन खातर औलाद रोई सै। अरे, चाहे बाकी तै ये दुखी रख ल्यो, पर हारी बीमारी में अपने बाळक काम आ जा है ना, बस गंगा जिसा नहाया जा है माणस। ए, मेरे मारे दुखी हो रहे सै। मैं तो कहूँ सूं, छोड़ दो मन्ने इस हालत पे, काट लूंगा जितने दिन गुजारने सै। किसी बात करे सै, इस हालत में? तू तो माणस सै, बाप है इनका। अरे, इस हालत में डांगर भी ना छोड़्या जा, तू तो फेर भी अपने घर का माणस है रे। बेबे, सब नै बेरा सै अक मेरी मौत निश्चित सै, फिर भी ये बाळक खामखा लुटण पिटण लाग रहे सै। भाई, किसी बात करे सै, अपणा माणस के न्यू मरता देख्या जा है? अच्छा, एक काम और था तेरे तै। हाँ, बता। इब तू आ तो रही है सै, तो जमीन का देख लिए के करणा सै तन्ने। अरे, मन्ने के करणा सै, जुकर तू कहेगा, न्यू ए कर दूंगी। जमीन तै न्यू कहा करे भाई, भाण भाइयां की की ना बांटी सै, सब किमे तेरा ही है। ए फिर भी हक तो तेरा भी सै। इब काल नै मेरे मरे पाछे के बेरा तेरी सेवा पाणी करेंगे, तेरा मान सम्मान रखें अक ना रखें। भाई, मेरा तो वही बात सै, माँ तो फालतू आदर मान करण आली तो भाभी आ गई थी, अर भाभी जाए पीछे इब न्यू सै या बड्डी बहू बढ़िया है, किसे ढाळ की किमे कसर कोन्या राखती। छोटी तो इसी मन्ने बरती ना है। देख, इकी तो मैं किमे कह नहीं सकती, इधर तो इसा रहण का टाइम में ना मिल्या। कोए ना, वा भी बाळक सै। बाकी न्यू है, वो कहा करती ना माँ, अक लाड चाह तै माँ बापुआं के हो सै, अर पीहर तै भाई भाभियां का हो है। पर भाई, जिस दिन भाभी मरी थी, साची बूझे तो पीहर तो उस दिन छूट गया था मेरा। ए, मैं जीऊँ सूं इब्बे। तन्ने कोई किमे कहवै तो मन्ने बताया कर। तू आवै सै। ना भाई। कदे कोई किमे कहे तन्ने? मन्ने कोई किमे ना कहता। जब तै मैं आ जा सूं, मैं के किसे की न्यू बाट देखूं हूँ, अक को मन्ने लेण जावे, अक को फोन करके न्यू बुलावे, अक बुआ आ जाइए। इतने तू बैठा ना, इतने तो मैं न्यू मानू हूँ, अक मेरे सिर पे बाप के साया है। हे, तू रोवै मतना। इब तू रोंती दिखेगी ना, ते मेरी भी आंख्यां में पाणी आ जाएगा। ठीक है? ना भाई। खुश रहा कर तू। मैं तै न्यू कहूँ सूं, हे परमात्मा, मेरे सिर पर का तो ना छोड़ा, पर मेरे भाई की जिंदगी लगा दे। हाँ बुआ, के कह थी? अरे कहूँ तो के थी, मैं न्यू सोचूं हूँ, ये बात हो रही है हूँ, वो जमीन का और किमे करवा दो है रास्ता। ना, ठीक कहो बुआ, यो काम तो करवाण का है, करवाए ले। हाँ, मैं भी ना फराम हूँ अपने। बुआ, के तावळ सै इब? तू भी उरे सै, जमीन भी उरे सै। या जिम्मेवारी सी है, न्यू है जितनी तावळी निमट जा, उतनी बढ़िया है। भाई, तू भोळा रह गया, तन्ने ज्ञान कोनी है। भाई राज, मैं तो नू कहूँ था, काल नै बुआ गेला कुछ उक-चुक होगी तो हमनै ही दिक्कत होगी। वा बाळकां कै चढ़ेगी, काल नै वा नाम करावै ना करावै, सौ दिक्कत है। भाई, अमित सही कहवै है, जो काम जितना तावळा निमट ज्या ना, उतना ही बढ़िया हो सै। बुआ, मन्नै किसे चीज का नी बेरा, बस मन्नै नू बेरा है, मन्नै बाबू का इलाज करवाणा है, मन्नै और कहीं की चिंता कोनी। अरे ओ, बाबू का इलाज तो होता रहवैगा, जो काम कराण का हो करा ले नै। ज्ञान है तन्नै क्याहें का? अरे, हाँ, क्यूकर बोलण लाग रहा सै तू? तेरे तै बड्डा है, अर मान लिया तू भाई नौकरी करै सै, तेरे धोरै गाड़ी घोड़ा है, यो एकला दुखी होता हांडै जा, तेरे बाबू नै इलाज ताईं ले जावै, तू कम तै कम और कुछ ना तो अपनी गाड़ी तो दे सकै है। बुआ, गाड़ी इसती दे दूंगा, ड्यूटी पे क्यां में जाऊंगा? सरकारी काम है, कोई मेरे घर का थोड़े है बुआ। भाई, बाबू भी कितै जोहड़ पै तै ना ठा कै ल्या राख्या, वो भी थारा ए सै। बुआ, बस इसनै समझाण का कोई फायदा कोनी। मैं तो नू दाबा दाब रहा था कि भाई थोड़ा बहुत समझ जाएगा, किमे सहारा लगावैगा, पर ना, यो तो और पटड़ी चढ़ रहा है। और पटड़ी के चढ़ गया भाई? अर बुआ ती सही तो कहूँ हूँ, जो काम कराण का वो करा ले, सौ लफड़े होंदे पड़े हैं, अर मेरा तो डेली का यो काम रहवै है। बुआ, तू जमीन नाम करवाओ चाहे मत करवाओ, मन्नै इस चीज तै कोई मतलब कोनी। मन्नै आगै पीछै मेरा बाबू दिखै है, और कुछ ना दिखता मन्नै। हाँ, तन्नै एकला नै दिखै है, मन्नै के दिखै है? अर बुआ, टेंशन लेण की जरूरत कोन्या, बिना पीसे काम हो जाएगा। सवेरे नै तैयार हो लिए, ठीक है? मैं चाल पड़ूंगा तेरे गेला। देख लिया बुआ, कितना मतलबी इंसान हो रहा है। नू नी देखता मेरे बाबू की जीवन घड़ी कितने ही दिन की सै। बेटा, इलाज करवाणा लाग रहा सै ना, न्यू चिंता करे तै के किमे होगा? अर ये तो सांस जितनी ऊपर आळे नै दे राखी सै ना, उतनी ए पूरी होंगी, ना तो मैं तू घाल सकता अर ना काढ सकता। तो बुआ, अपनी तरफ तै कोशिश तो कर सकां हां, जो होणा सै वो तो होणा ए सै। मानूं सूं, पर इतनी चिंता ठाए तै के फायदा है? तू भी न्यू सोचेगा, अर तै फेर उसकी गेल्या खड़्या कुण दिखेगा? फिर तन्नै के कहा? मन्नै तो कह दी, बुआ, कोई तावळ कोनी मन्नै तो, जब तेरा जी करे, जब जमीन नाम करवा दिए। बेरा नी, जमीन रहूगी कि इंसान रहूंगे। राम ही जाणे। स्याणी, इसा भी के लालच होया कि उसनै मरता बाप ना दिख रहा। यो नू कहा करै, हरी हरी कानियां में घणी ताकत होवै है। अर इसनै फिर या नौकरी पागी, कमाया तो हाथ कोनी कदे, इन्नै नू बेरा पाटे रे, अक क्यूकर कमा के नै अर क्यूकर लाग्या जा है, सब किमे आगत आगे करी गया है। नू बता, इसके मन में तो जहर भरण कुण लाग रहा है? स्याणा, जहर कोई ना भरया करता, समझ्या? यो सब मनां का बहम हुआ सै। अर इसनै तो हद ए पार कर राखी सै। सारे रिश्ते नाते सब किमे मलियामेट कर दिया। बस पैसा, पैसा, अर के तसल्ली है? यो किल्ले नाम करवा के बुआ के, यो इतना तगाजा मचा रहा है कि किमे ना किमे उसमें भी स्वार्थ होगा इसका। आगे सारे बात भूत आणे हैं। बाद में देखिए, हाथ खड़े कर देगा, नू कहा, "मेरे धोरै कुछ कोनी।" अर मन माने, जमीन का ही मारया सीर में रह रहा हो इब्बे। जब टूक न्यारे पुवै हैं, तो रहणा सीर में क्यों रह गया? यो करया कड़ै बेच कूच के जावैगा। लग गई मन्नै इसा है, इसी आप बंदड़ी सै। या बात तो बिल्कुल सही कहण लाग रही है। ये किमे न किमे खेल खेलण लाग रही। तो फिर इंसान का बस का कुछ कोनी, ऊपर आळा मालिक भी बैठ्या है ऊपर है, उन्नै किमे सोच समझ के कर राख्या होगा। ठीक है, ये अपणी चाल चल जाएंगे, और जब ऊपरला चालेगा ना, तो रोण भी कोन देगा इन्नै। जै यो इन हरकतां पै उतर रहा है ना, तो मैं भी बुआ तै कह दूंगा, बुआ, जमीन ही नाम करवाओगी। देख स्याणा, इब आपां बुआ नै नू कह देंगे, बुआ जमीन नाम ना करवाइए, तो बुआ नू सोचेगी, अक इसका लालच है, वा किमे करवावै है, उसनै करवाण दे। किसकै कितनी जमीन करवावै है, सारी उसनै देवै या अपणे ती देवै, आधी देवै, जो भी है, अपणा चुपचाप जाके नै अर गैल काम करवा ले। कोई दिक्कत कोनी, मालिक सुणेगा अपणी। बाकी कम तै कम बाप कानी तो देख ले अर डट ज्या। ओ नू कह्या करै, मुंह का थप्पड़ का थोड़ा ही बिच्चा है। जिस दिन ये माँ बाप बणेंगे ना, अर इनकी औलाद बुढ़ापा में इनका गैल न्यू करेगी, उस दिन गूठे दे दे के रोवेंगे। या ए सोच रहा हूँ। अर बैरी नू कहै, होता रहेगा बाप का इलाज तो, बस बुआ, तू जमीन नाम करवा दे। हाँ तो कब होएगा? पांच पैसे लगावै है के? कदे नू बेरा पाटा है के दवाई कितने की आई है? न्यू बेरा पाटा है उसने, कौन सा महीना में जाके कद चेकअप करवाणे हो हैं। इन्हें तो बस आवै सै, वो भीतर कुटिया में घुस ज्या है, लिकड़ के नै फेर बाहर चल्या जा है। इसा काम कर राख्या है, ना तो कदे जणो इसने बेचारे ने किमे देख्या था, ना कुछ और। एक या ही बंदड़ी आई सै, हम तो इस घर में आए ना। कोई बात ना स्याणी, जो होगा ना, अच्छा ही होगा। यही तो बात मैं कहूँ हूँ, अक जो कुछ होगा, अच्छा ही खातर होगा। अर बुआ नै इतनी सी समझ सै, वा जो भी कुछ करेगी, सोच समझ के करेगी, इतनी भड़क ना लेवै, सब कुछ मालिक पर छोड़ दे, जो कुछ करेगा, ठीक ए करेगा। अर चल, रोटी घाल दूं, खेत में जाणा सै, उसकी ढाल सरकारी नौकरी कोन लाग रह्या। ठीक सै, घाल दे, आऊँ मैं। आवे है के, उठ ए ले। अरे मन्ने बेरा है, फिर सोच में बैठ जाएगा, फिर किमे किमे दिमाग में चालेगा। ठीक सै। चल, खड़्या हो। ठीक सै, ठीक सै करी जागा, उठे हाथ कोनी। सारी हाण मेरे पे भुकवाई जा, किमे थोड़ा घणा खुद का दिमाग भी यूज कर लिया कर। अरे मन्ने तो घणा ही लाया था, पर या बुआ जो चंडाल लिकड़ी है ना, इन्हें घर का नाश करवा दिया। अरे बुआ तो चंडाल लिकड़ी वा लिकड़ी, नू देख ले नै, घर में कोई कोनी, वे तो दोनों जणे भी खेत में जाए रहे हैं। बाबू एकला सै, बाबू ते बात करके देख ले। एकला के कर लूं, के बेरा तेरी ए शर्म मान ले। मन्ने तो लागता कोनी वो मान जाएगा वैसे। बात तो कर सको हो, बुआ ने तो करी वा करी, पर जब बाबू की जमीन हाथ ते चली गई ना, तो कती मारे जांगे। ना तो बाबू ते बात कर लो तम। सही कहवै है, इब तो बराबर का हिस्सा लूंगा, चाहे राज आली मत पूरी करनी पड़ी हो, मैं पीछे हटण आळा में कोनी। राज की कित तै आई? बुआ बुआ आळा ए तो हिस्सा चढ़्या है। जब उसने नू शर्म ना आई कि मैं एकला बुआ का हिस्सा लेण लाग रह्या हूँ, तो चाहे फिर बाबू की सारे ले लें। हम क्यां नाम की शर्म करां? भाई भतीज का बंटवारा वो होया करे कि वो बुआ ने नू कहे कि ना बुआ, उसके भी बराबर के नाम करवा दे। उसने राखी के भाई आली? राखी तो कोनी, अर उसने तो राखी कोनी, मैं भी कोनी राखूं। बस तो, जब बाबू सारी जमीन नाम करवाता हो ना, तो सारी करवा ले अपने बेशक। चल, खड़ी हो, बाबू ते बात करां फिर। हाँ, मेरे बिना तो तेरे पे चाल्या ही कोन जावे। चाल आई। अरे के करूँ, तेरे बिना किमे काम होया आज? हाँ तो आऊँ सूं जब, चालो। मेरे बिना तो बाहर भी कोनी सरकै। जाके कर लेण दे एक आधी बात, फिर बीच में बोल पड़ूंगी। हाँ। बाबू। हाँ। के ज्ञान है? मीत, लाग क्या रहा टाइम तन्ने मेरे धोरै आण पे? सै किमे आराम है? सारा नै बेरा बेटा, के आराम सै जिंदगी में। इब तो आखिरी घड़ी गिणन लाग रहा सूं जिंदगी की। आराम क्यूकर ना क्यूकर बस ये सांस ले ले मेरे। फिर बाबू, आखिरी घड़ी गिणता गिणता म्हारा क्यों नाश करके जाण लाग रहा है? क्यों ए, इसा के कर दिया मन्ने? के कर दिया बाबू? थोड़ी तो शर्म करी होंदी। एक हांडी में दो पेट करया करें के कदे? बेटा, मैं पड़्या पड़्या के करूंगा रे इसा? अरे मन्ने क्यां में एक हांडी में दो पेट कर दिए रे? बाबू, बुआ आली जमीन सारी राज के करवा दी, उसमें मेरा हक नहीं था? ओ बरोड़े, किसी बात करण लाग रहा सै? वो तेरी बुआ की जमीन है, तेरी बुआ का हक, उसका जी करेगा, उसते देवेगी बेटा। बाबू, बुआ का जी करया, उसते बुआ ने अपनी जमीन दे दी। तम थारी जमीन तो म्हारे ते दे सको हो, तो थारा आली म्हारे नाम करवा दो। हाँ बाबू, सही कहवै है या। जद बुआ आली उसके नाम होगी, तो तेरे आली म्हारे क्यों नहीं हो सकती? बेटा, किसी बात करे रे? जो भी जमीन सै, थारे दोनों भाइयां में आधी आधी बटेगी। फिर बाबू, उस टाइम क्यों ना बोला कि भाई, तेरी बुआ वाली जमीन भी आधी आधी बटेगी? बेटा, जब उस जमीन में म्हारा हक ना था। क्यों ना था बाबू? जमीन तो अपनी ही थी। आज तक किसी छोरी के गैल जमीन गई है के? ए बेटा, तमने कम तै कम शर्माणा चाहिए। इस धोरै तो पुलिस की नौकरी भी सै, उस धोरै तो बेचारे धोरै जमींदारा ए सै। तमने तो एक आधा फालतू किल्ला उसके नाम करवाना चाहिए। बाबू, म्हारे बारह बाट कर दे और उसका महल बना के खड़ा कर दे, सारी उसने दे दे। जरूरत के है, मार दे इसने घेटी में गूठा दे के। अरे बाबू, मैं कौन सा उसका हक मांगू हूँ? मैं मेरा ही तो मांगू हूँ। बेटा, तन्ने एक बात का बेरा है, राम क्यों जीता था? क्योंकि उसके और उसका भाई लक्ष्मण था। और रावण क्यों आ रहा था, उसका भाई भी विष्णु से धोरै ना था। तो बेटा, भाई सै वो, तेरा दुश्मन कोन्या। बाबू। बाबू। ये महाभारत आले, रामायण आले परिचय मन्नै मत देवे, ठीक है? तू जो बात है वो क्लियर बता दे। तो तन्नै साफ साफ सुणनी सै ना बेटा, जीते जी तेरे नाम पै वा जमीन करवाऊं कोन्या मैं। थारे दोनों भाइयां का हक सै, बराबर बटेगा। अर मन्नै घणा मजबूर करेगा तो अपने नाम की सारी जमीन राज के नाम करवा दूंगा मैं। तो बाबू, जीवते जी तो कोनी करे, मरे पाछे तो हो जाएगी। हाँ, न्यूए करेगा। ये शर्म, शर्म नहीं आई? हैं? बुआ? हैं? के बुआ? बाबू, ठीक सै के बाबू? आए बेशरम है, खड़ी खड़ी देखण लाग रही सै। के करे था यो? करे के था? किम्मे कोनी करया उसने। किम्मे कोनी करया? अरे ठाऊं था बाबू नै। बाबू नै ठाओ था? अक धरती पर तो ठाओ था, हैं? मन्नै तेरी बहुत शर्म कर ली और बहुत इज्जत कर ली, पर तू नहीं सुधरे, मन्नै नहीं बेरा था। हमने कौन सी शर्म कर ली? इतनी शर्म करनी होती ना। घणी ना बोल ले, इधर पाड़ दे ना बुआ, मैं तो मारूंगी तो अच्छी कोन लागूंगी। बस दो चार फटकार दे, नाश कर रखा है ढूंढ का। अरे, अरे, रोटियां के लालच में कितना बावला हो गया, कितना बावला हो गया, हैं? अरे, ये सब तो गिर सका। रिश्ते नै भी भूल गया, हैं? तन्नै धरती चाहिए सै, धरती चाहिए सै तन्नै? वो गलती हो। इस लायक होता ना, तो सेवा करता अपने बाप की। गलती हो गई बाबा। अच्छा गया, तो पैरां पड़ गया, हैं? अरे, इस तै के गलती मांगे है? मांग, इस तै मांग। बाबू। सही है, माफी का लायक है। हाँ, न्यू बता, तन्नै उस गलती तै देखी, तन्नै न्यू ना देख्या कि ये लोग लुगाई रात दिन बालक की ढाला सेवा करे अपने बाबू की, और तू पड़ोसियां की तरियां लिकड़ जा। अरे, इस छोरे नै अपने हिस्से का तो किल्ला बेच दिया, और तू अपनी तनख्वाह में तै भी कुछ नहीं दे सकता, हैं? जब तू छोटा था, तेरा बाबू तेरे बीमार रहा, जब अस्पताल में छोड़ के भाग जाता, बढ़िया रहता, मर जाता। बुआ, ये जोड़ यार, हमने न्यारे पटक दे। अच्छा, मैं चले जाऊंगा, छोड़। भाई, कितने को जाना था? ये हाथ मत लगाओ। खूनी दरिंदा, तेरी इतनी हिम्मत होगी, तू बाबू का घेट में चाल पड़या, हैं? अरे एक बार भी ना सोची, क्यूकर पाल्या था, क्यूकर पढ़ाया था। एक काम कर ल्यो, सरकारी क्वार्टर मिल्या करे इन्नै, उड़ै चले जांगे। भाई। और अपना बना लियो और रह लियो। तू ठीक सै ना? गलती होगी। गलती होगी? भाई। या गलती कोनी, जानबूझ के पाप करण लाग रहे थे। तेरा बाप की घेटी बोचे तो तेरी भाभी अच्छी लगेगी? राज, कह दे, मेरी आंख्यां आगे चल्या जागा। बाबू। मेरी आंख्यां आगे चल्या जागा। बाबू, किस जावांगे? तेरा इसमें कोई हक कोनी, हाथ मत लगाओ मेरे बाबू के। आगी बात समझ में? भाई, मन्नै माफ कर दे, आगे तै बाबू का सारा ध्यान मैं रखूंगी। ना। हमने कोन चाहिए, देख लिया किसा ध्यान रखोगे, कूणियां ती के हाथ जोड़े और जाओ आड़े तै। भाभी, मन्नै कुछ ना चाहिए, ना जमीन, ना कुछ। जै पुलिस के धोरै फोन कर दिया ना, कसम तै तेरी डांगर हांड जाए नौकरी के ऊपर भी। तू न्यू कर। और मुंह दिखाण जोगा कोन रहेगा। बाहर काढ इसनै। चल लिकड़ आड़े तै। के ना जीजी, लिकड़ आड़े तै। चल। जाओ, जाओ, लिकड़ो। बाबू। पानी ले दो। थोड़ा पानी, पानी पी।